हे। दादू काया पावणी, हंस बटाऊ माय। क्या जाणूं कद चालसी, मोय भरोसा नाय। आया सो सब जायगा, है सो जावणहार। कई सिंहासण बैठ चले, कई बंध्या जाय जंजीर। अहो लारे चढ़ती फौज, नंगारा बाजता। अरे हाँ, बाजिंद बैनर गया मसाण, सिंह ज्यूं गाजता। ओहो, गरजे गोळा नार, हवायां छूटसी। अरे हाँ, बाजिंद कंचन जैसी देह, फड़ाका फूटसी। हे मैं जाणूं तू जाई जीवड़ा रे, मैं जाणूं तू जाई। कबुक आवे लेर लोभ की। कबुक आवे लेर लोभ की। डूब मरे बिन पाणी जीवड़ा। मैं जाणूं तू जाई। आओ राज करंता राजा जावे, सेज सजंती राणी। ओ राज करंता राजा जावे, सेज सजंती राणी। वेद वाचता पंडित जावे। वेद वाचता पंडित जावे। ओ कथा सुणंता ज्ञानी। ओ कथा सुणंता ज्ञानी जीवड़ा, मैं जाणूं तू जाई। कबुक आवे लहर लोभ की। कबुक आवे लहर लोभ की। डूब मरे बिन पाणी जीवड़ा। मैं जाणूं तू जाई। आओ, जोग करंता जोगी जावे और जावे अभिमानी। ओ, जोग करंता जोगी जावे और जावे अभिमानी। केवे कबीर सत भगति न जावे। केवे कबीर सत भगति न जावे। ओ आद अंतर हाणी। आद अंतर हाणी जीवड़ा, मैं जाणूं तू जाई। कबुक आवे लहर लोभ की। कबुक आवे लहर लोभ की। ओ डूब मरे बिना पाणी। डूब मरे बिना पाणी जीवड़ा। मैं जाणूं तू जाई। बोलो राम जी महाराज की जय। कबीर साहब के भाई तू कतई मंडाण मंडा ले, पण एक दिन तो जाए। राजा बण जा तो ही जाए, फकीर रह जा तो ही जाए, ज्ञानी बण जा तो ही जाए। आ कोनी ज्ञानी बणतो ही तू बच जाए, बचे तो कोनी, जाए तो। पण तो है कि सुकृत कर लिए इसने फेर बार बार कोनी आणो पड़े। वो अबके बण्यो नी, वो तो बिखरी, फेर पाछो बणे बिखरे कोनी। ए भौतिक बंधन दुख, ए संसार में जन्म मरण आम पाछो कोनी। जीवड़ा मैं जाणूं तू जाई, अरे कबूहक तो आवे लहर लोभ की, डूब मरे बिन पाणी। करें करें तो मन में इयां आवे, हैं? बोले भूल री बैठगा, मरण वाला पाड़ोसी, आपणो कांई बिगड़े। भाई ठा है, आपां निश्चित ठा है कि जावां तो हरी, बींके बावजूद आपां कांई होता नहीं हो, आपां कांई बिगड़े। आपां ध्यान कई रे। पाड़ोसी आपणो कीं कोनी बिगड़े भाई। कोई कोई किया करे ना, आंगलियां फटकारा दिए, मौको आइए तन देख लियो। तो भाई ज्ञानी जगह के भाई, मौको पहले आपणो आएगो, चिलम पीने आएगा तो ठा पड़े है कुण को मौको आवे। जको आदमी दूजे ने केवे नी कि हूँ थारे इयां कर दियूं और मौको आए, तो वो हगळो मोटो ज्ञानी। कांई बे पहले आपणे काम पड़ गो जणो। अरे वो तो निश्चित है, दुनिया में कतई मोटा मोटा धुरंधर कोई रिया ही कोनी। कहाँ गए बलवान तीन बर धरती तोलणिया, जाकी पड़ती धाक नहीं कोई सामा बोलणिया। अरे सामा बोलणिया बे नर तो निर्भय डोलणिया। गया है एकला ही गया बे। लार पोगान वाला घणा नंगारा बजाए बजाए कहता, थांकी तो बात ही न्यारी है, होली मंगलाई जी। हैं? रियो कोई एक, कोई कोनी रिया। ए वास्ते महात्मा फरमावे, राज करंता राजा जावेर, सेज सजंती राणी, वेद वांचता पंडित जावेर, कथा सुणंता ज्ञानी। श्रोता भी जावे, ज्ञानी भी, वक्ता भी जावे, राज करण वाला ही जावे, सेवा करण वाला ही जावे। जाणे जाणे में फर्क कोई है कि एक तो गिया जका निष्फल गिया, कीं करियो ही कोनी, एक गिया जणा कीं न कीं भलो कर गिया, जणा बांका आगे के लिए दुख मिटगा। विदेश कमावण ने जावे गांव का 10 छोरा, बांग मांय सात-आठ जणा तो टाइम टाइम घरां रिप्या भेजे, घर का न्याल हुई जे के म्हांके तो कर्जो उतर गो। दो यान का वे जे बठूं के बाजी, मैं तो झिलगा जो जमानत आला मेलो मां। इराक में बांग हाथे ही गया। पण अठूं मेलणा पड़े रिप्या। तो कहणे को मतलब आप यही है, जावां तो हगळा ही, राम राम करां तो ही जां, नी करां तो ही जां, पण नी राम राम करियोड़ा तो जाए जका तो 84 में भुगती फिरणो पड़ी, हाथां का पंजा बण जाए, अर भजन कर जाए जका के ई 84 का बंधन हूँ छुटकारो हो जाए, जो दुख कोनी पाणो पड़े। जेल के मायने दो तरह का आदमी जावे। एक तो जेल में कैदी अपराधी जावे, और एक जेल में नौकरी करण वाला जावे। जावे दोन्यूं ही जेल है, पण फर्क तो है दोन्यां। एक तो सजा भुगतण ने जावे, और एक नौकरी करने जावे। जावे दोन्यूं ही जेल में ही है। अतो इम फर्क है, एक तो राम राम कर जावे जके में, एक पाप कर जावे जके में। ए वास्ते महात्मा फरमावे, जोग करंता जोगी जावे, ओरूं जावे अभिमानी। कहवे कबीर साहब सत भक्ति नहीं जावे। कबीर साहब के एक चीज कदे ही कोनी जावे, आ साचोड़ी भक्ति है नी, आ अजर अमर रहण वाली, हमेशा आ कोनी जावे, और तो सब जाए। कहवे कबीर साहब सत भक्ति नहीं जावे, आद अंत रेहाणी, जीवड़ा रे मैं तो जाणूं तू जाए। एक समय महापुरुष कहवे, एक शब्द आवे कबीर साहब का, कि भगवान ने पूछ्यो कोई, बापजी हगळा ही जाए जणा थांका भगत कठे रही? धरती अंबर जाएगा, विनसेगा कैलाश, एकम एका हो जाएगा, फिर कहां रहेगा आपका दास? कोई कोई कहवे, मरणो नी तो ये थे भजन कर अमर हो जाइजो। इयां कोनी अमर हुवे, हो जाइजो कांई हुवे, पहले ही हुया। नाम चाले आज प्रहलाद भगत धुर जी कठे हुया, आज थोड़ी हुया। अरे आपां हात पीढ़ी की और बायोडाटा कोनी लादे। अरे बे सतयुग में हुया, लाखों साल बीत गया, जका हगळा माँ कोना और बाप कोना और कठे भजन करियो, लोग हगळा जाणे, सब जाणे। भजन को ही तो प्रताप है, जणे ही जाणे। धरती अंबर जाएगा, विनसेगा कैलाश, एकम एका हो जाएगा, कहां रहेगा आपका दास? जरा पाछो भगवान कहवे, धरती अंबर को जाण दे, विनसण दे कैलाश, एकम एका होण दे, मुझ में रहेगा मेरा दास। बोले, मारो दास है जको तो मारे मां ही बिराजेड़ो रहे, बीके तातो बायरो ही कोनी। जीवड़ा मैं जाणूं तू जाई, अरे कबूहक आवे लहर, लोभ की डूब मरे बिन पाणी। अब के जावां तो हरी, जर करणो काई है? भाई, जाणो तो है ही, करणो काई है? दादू जी महाराज कहवे, हे राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। आ सायब ले को मांग जीवड़ा। सायब ले को मांग जीवड़ा। ओ उतर कैसे दीजे। उतर कैसे दीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। आओ। आगे जाय पिछतावण लागो, पल पल ओ तन छीजे। ओ आगे जाय पिछतावण लागो, पल पल ओ तन छीजे। आ ताते जीव समझाय केवूं रे। ताते जीव समझाय केवूं रे। ओ सुकृत अब के कीजे। सुकृत अब के कीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। आ सायब ले को मांगे जीवड़ा रे, सायब ले को मांगे जीवड़ा। उतर कैसे दीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। आओ राम भजन जम काळ न लागे, संग रहे जन जीजे। राम भजन जम काळ न लागे, संग रहे जन जीजे। आ दादू दास भजन कर लीजे। दादू दास भजन कर लीजे। ओ हरि जी की रास रमीजे। हरि जी की रास रमीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। बोलो राम जी महाराज की जय। अमर आत्मा की जय। दादू जी महाराज के, जीवड़ा राम का भजन कर लीजे। वो यां बळगतो कठे जावतो वे शहर बाजार के मायने, पाड़ोसी की चीज लाणी वे के तू नितो जावे, ले पर्ची ले जाई तो मेडिकल में गोलियां मारे दिए। भाई बळगतो तो जावे ही है। कबीर साहब कहे मन तो लागे तू जाई। दादू जी महाराज कह रे जाई जणा हाथे भजन ही तो कर ले। जाई तो नितो ही। जीवड़ा राम का भजन कर लीजे। अरे साहेब ले को मांगी जणा उत्तर कैसे दीजे? बोले तू जाई तो हरी, पण मन में राजी मत हुई, आगे बढ़े नी, बे गेट में ऊबा है, बे सवाल पूछेला। पहली हगळी थारी जांचां करी, पछे एंट्री दी मां। इयां जावण देला कोनी तने होरो। क्यों आया नी? जरा मोटा मोटा कौल घणा कर आया, बोले तू माने मिनख तो बणा देख, बस मैं काई काई काम करूं। भगवान कियो काई करी? बोले थने तो भूलां ही कोनी साथ साथ में। क्यों 84 भुगत्योड़ा जीव जानवर जूण्या पशु पक्षी कांडा करता भूखा तिसा रियोड़ा सर्दी गर्मी बरसात के मायने जण भगवान ने कौल पहली घाल दिया, मिनख बणाओ, सास सास में थाने याद राखां। अर बुरो काम करां ही कोनी, भलो करां, सेवा करां। अब यान का पोटा बांध्योड़ा कौल बड़ा आगे करिया, पाछा जावां जण कही, भाई तू जक दिन गियो जक दिन तो एक कौल करिया। अब बता करियो काई काई, जणा जबान चिप जाए, क्यों जको कौल करियो नी, बो तो एक ही रत्ती भर ही कीं नी पायो तो होई कोई। पछे सवाल को उत्तर लागे को। अर जका कौल के अनुसार काम कर लिया ही नी, जका उत्तर दे दिए कि मैं कौल करियो रो काम। आगे जाय पिछतावण लागो, पल पल ओ तन छीजे। अरे तहां ते जीव समझाय कहूं, अबके तो सुकृत कीजे। बोले, कांई कत्ता भटक्या फिरिया, आगे दुख पाया। पहले तो गिया जका तो गिया, बीने छोड़ो, पण आज मिल्योड़ो है, ईंको तो कीं कीं उद्धार करां। पहली हिम्मत हार कह दिया ने, नहीं हो, माऊं के हज में आवे। वजन कीं होणो कोनी। यां कोनी, आपां भरूंठ हज में आई जी, चौमासे में थोड़ो नाम कोना। पण कांई के पहली आपां है ना जका हिम्मत हार हो जावां। कबीर जी को, दादू जी को, मीरा बाई, कर्मा बाई, फूला बाई, आंको भगतां को नाम चाले तो कांई का? बे तो बे ही आओ, माऊं के कहो है। तो बे ही तो मिनख का शरीर तो आया, आपां ही मिनख का शरीर है। ए हाथ पग रही आपण स्वरूप ज्ञान कई बांगो स्वरूप हो। पण बे डोर लगाई राम जी। डोर लगाई, जण बांकी लाग्योड़ी डोर ही, जण बे धीरे धीरे सुधर गा। किया करे, भय भागत भागत भागे, रंग लागत लागत लागे। धीरे धीरे हमेशा कोई काम हुया करे, न तो कोई खटको दाबे जियां भगत बणे, अर न कोई भगती हुए। मार्ग में चालणो हरू हुए, जण धीरे धीरे हुई जाए। जरा महात्मा फेर फरमावे, राम राम क्यों करणो चाहिए? हगळा ही संत कहवे राम राम करो, कारण कांई है? बोले राम राम करे जरा काळ है जको दूर हुई जावे। और काळ कोई कोई डर कोनी माने, कोई डरे कोनी। राम को नाम हुणे नी जणी काळ के जोर कोनी चाले, ओ है जको साइड दे दिए। राम भजन जम काळ नहीं लागे, संग रहे जन जीजे। जी माख्यां हुवे नी घरां मांय, आंके भले ही कीं चीज मेल दियो बैठ। चोखी चीज हुई तो ये बैठी, भूंडी हुई तो बैठी है, बैठी। पण कुंडे में बाह दियो घाल, धुआं कर दियो, बैठ जी नी। बे कोनी बैठे नी। तो इयां ए माख्यां ही धुआड़े ने देख रांतरे बाजे जाओ, काळ है नी, ओ कतो ही बादर, रिप्यालो, फूटरो, पदालो, कोई जाए नी तो काळ झपटी। राम नाम वालो धुआड़ो निकले नी, बठी को जोर कोनी चाले, आंतरे बाजे। ए काळ ऊं छुटकारो पाने के वास्ते राम नाम जरूरी। राम भजन जम काळ नहीं लागे, अरे संग रहे जन जीजे। दादू दास भजन कर लीजे, तू तो हरि जी की रास में रमी। जीवड़ा तू राम का भजन कर लीजे, साहिब लेखो मांगेगा फिर तू उत्तर कैसे दीजे। बोलो राम जी महाराज की जय हो। एक थोड़ा इनका लेख होना है, कुछ बोलना है। जीणा तो थोड़ा भला हरि का सुमरण होय। लाख बरस का जीवणा तो लेखे में नहीं कोय। सास सास में नाम लेवो, बिरथा सांस मति खोय। क्या जाणूं किण सांस मेरे आवे न आवण होय। हाँ, किसका पुरुष के वो किसकी नार रे, किसका पुरुष के वो किसकी नार रे। ये तो सब संगी है दिवस चार रे, ये सब संगी जीवन चार। किसका पुरुष के वो किसकी नार वो, किसका पुरुष के वो किसकी नार वो। ये सब संगी। दिवस चार रे, ए सतसंगी दिवस चार बार। हाँ, किसका पिता के वो किसका पूत रे, किसका पिता के वो किसका पूत रे। ए तो जन्म जन्म का अळूझ्या सूत रे, जन्म जन्म का अळूझ्या सूत बा। के सुण जावे संत सुजाण रे, सुण जावे संत सुजाण वो। तेरी मेरी करता तज दे प्राण वो, मेरी मेरी करता तज दे प्राण बा। किसकी माय के वो किसकी धीव रे, किसकी माय के वो किसकी धीव वो। समझ देख नर अपने जीव रे, समझ देख नर अपने जीव बा। इण माय नहीं है अपना कोय रे, इण माय नहीं है अपना कोय। थे तो गुरु शब्द जान लेवो रे जोय, चालो गुरु रे शब्द जान लेवो रे जोय बा। किसका पुरुष के वो किसकी नार रे, किसका पुरुष के वो किसकी नार वो। ए सब संगी दिवस चार रे, ए सब संगी दिवस चार बा। किसका कुटुंब के वो किसकी जात रे, किसका कुटुंब के वो किसकी जात वो। अंत समय में संग साथ रे, अंत समय में संग साथ वो। अंत समय में संग साथ बा। ए हे रे मनवा धोखा दीन है, ए रे मनवा धोखा दीन, आ झूठी माया संग में लीन रे, झूठी माया संग में लीन बा। इस बाजी को लख नी कोय रे, इस बाजी को लख नी कोय वो। केवे कबीर जन भेदी होय रे, केवे कबीर जन भेदी होय बा। किसका पुरुष के वो किसकी नार रे, किसका पुरुष के वो किसकी नार वो। ए सब संगी दिवस चार वो, ए सब संगी दिवस चार बा। महाराज, अमर आत्मा की जय हो। कबीर साहब कहे, किसका पुरुष कहो किसकी नार, ए सब संगी है दिवस चार। वो आपणो मेळो है नी, भाई बंधु, काका बाबा, लुगाई स्त्री पुरुष, ए जगह आपणा जोड़ा हगळा। ए 4 दिन का मेळा है। अठे ही तो मिल्या, अर जके दिन आपणो संयोग पूरो हो जाए, अठे ही पाछा बिछड़ जाए। टाबर बे पहली रमता, हाले तो ए रमत कोनी। बे यां की बणाता, बे ढूल्या, बे लास्ट के मांय हगळा कहते मामे खीर खावे। रम्या पछे ई कहता मामे खीर खाणी। हाँ? आ रमत है एक तरीके, वो भी तो खेल ही तो और कांई। आपणो आपणो संयोग है जिते जुड़ाव है, संयोग पूरो हुई बियां बियां बिछड़नो पड़ी। नहीं तो कुटुंब संग आविया, नहीं कुटुंब संग जाय। अरे अठे ही तो मिल्या, अठे ही बिछड़ां, जाने झुरे है बलाय। बणिया भी अठे ही आ, बिखरां भी अठे ही। किसका पिता कहो किसका पूत, अरे जन्म जन्म का अळूझ्या सूत। वो कांई है भाई, पिता पुत्र को जोड़ो है, माँ बेटे को जोड़ो है, पति पत्नी को जोड़ो है, कांई है? ए एक दूसरे का कर्मां का जोड़ा है। जियां जियां कर्म करां, बा कर्मां ने भोगण के लिए भी योग्य भी संचय में ढाल। भाई वो सजन कसाई बकरियों काटे हा नी, पाछो टांको देवती बेले आवाज आई, बोले तो होल टांको दीजे, दर्द घणो हुयो नी तो ओ बकरियो पाछो कसाई बणेलो और तू बणेलो बकरियो। थारे ओ टांको बियां ही देवेलो जियां तू अबार दी। क्यों राम जी पाछो भोगाई जणे बिन बियां बणाई जणे तो भोगाई, नी कियां भोगाई। अब पिता पुत्र को जोड़ो है, आपां पुत्र हां, यदि आपणे पिता की तन मन ऊं सेवा करां, तो आपां ने कष्ट भोगणे की जरूरत ही कोनी। क्यों आपां बा गद्दारी करां ही कोनी, आपां गलत चालां ही कोनी, आपां फर्ज निभाणे में कमी राखां ही कोनी, जणा आपां ने दुख कुण दी? जे बी जगह आपां कमी राख दियां, तो फिर भुगतणो पड़ी। कर्म भोगाने के वास्ते राम जी ये चीजां बणावे। दादू जी महाराज एक गांव के मांयकर निकळ्या, एक चौकी के ऊपर एक माँ बैठी टाबर ने बोबो दी हुई दूध पावे। पण बा कांई वे 2-4 मिनट हुवे बी टाबर के माथे में ठोके। थोड़ी देर हुवे बी हाणो होतो है तो ही ठोके बी। महाराज हारू निकळ्या, देख्यो, देखते बाने हेंसो आयगो। चेला हाथे बेव्या, पूछ्यो गुरु महाराज ने, बापजी हेंस्या कियां? ओ कोई नयो काम थोड़ी है, तो माँ आपके बच्चे ने दूध पावे। अरे के थाने तो माँ दूध पावती दिखे, पण मने कीं और दिखे। बोले थाने कांई दिखे? के मने दिखे इको लारलो पिछलो कर्म जन्म। आ माँ है जकी लारले जन्म में ओ गोद्या में होतो जके की लुगाई। आज ओ इको बेटो है, लारले जन्म में इको धणी और आ इकी लुगाई। ओ धणी यानी ओ टाबर है नी गोद्या में, ओ हो इको पति। ओ बात बात के ऊपर बिना गलती ही लाण के आखो दिन ठोकतो। मतलब कि नी होतो, ये थोड़ी देर होती रो ठोकतो। जणा राम जी पाछो इको वो कर्जो उतारण खातर है नी, इन बणाई माँ, इन बणायो बेटो। जो ओ 15 साल को हो जते वो ब्याज हमेशा उतार आली गयो, चाहे वो गलती नी करी नी तो या चटीड़, नी करी तो ही चटीड़। ओ ब्याज हमेशा पाछो उतार, ई वास्ते आंको इन जन्म में ओ जोड़ो बणायो। आपणा है नी, ई वास्ते फर्ज। फालतू ब्याज चढ़ गयो, दोरो होल्डो उतरे पाछो। ए जोड़ा संयोग राम जी भेजिया, आपां को पालन करां तो कीं दुख ही कोनी। कमी राखां जण दुख। बेरी है धुरी के मांय थोड़ो आडो डोडो कसी जे नी, चल चूं, चल चूं आवाज गली करे। मिस्त्री वेर एकदम सही वे नी। ए आपणा फर्ज है, आपणा जन्म हुयो, आपां जठे आपां माता पिता आपणो सात धातु के शरीर द्वारा आपां प्रगट करिया है। भाई फर्ज, एक आदमी खेत में चाले 5 घंटा काम करे तो अगलो मजदूरी ले। तो माँ बाप तो 18-20 साल ताईं आपणे मजदूरी करे। रात और दिन अपनी औलाद ने पाळण खातर जब बांली मजदूरी आपां चुकाईजे। पछे आपां लास्ट में केवां कांई बान ज्यादा कह दे। बोले, थे तो मने लार राख दिया, करियो कांई हो, न्याल कांई करियो थे। लास्ट में छाप ठोका। हैं? हाँ। जरा वो रणनीति चढ़े है आप। क्यों अब राम जी के इन चांदनो करण ताईं आपां ने पाछा बी तरीके होंगे, अब तने ठा पड़े। आपां जियां बूढ़ोड़ा ने केवां बां में कांई बीते, बा कद आपां ने ठा पड़ी, जद आपां नी औलाद आपां ने कहे। बी उम्र में आपां आवां, बे टाबर अभी आप वाली उम्र में आई, पछे आपां ने बा चीज कही जण काळजे के मांय जाणे कोई बम फोड़ियो है जाणे। पण पछे हुई गई। पछे भाजी याद आई, मैं काके ने ही कहूं तो। एक धणी लुगाई, छोटो टाबर, बांगे बाप बूढ़ो। एक दिन बे दिन ते प्लान बणायो, बा लुगाई धणी बोले, अबे बूढ़िया काई न्याल करे कि फालतू बैठा। करां काई? आंको कीं इलाज करो, मारूं बात, घराली के मारूं रोटियां कोनी घाली थांके बाप ने। मैं धापगी। बो कियो, तू रुक थोड़ी 5-7 दिन, हूं कीं न कीं उपाय करूं। एक दिन यां बादळा हादळा और यां कळाईणा मंड्योड़ी, डर आळो माहौल हुयोड़ो कि भाई आज तो कोई गांव बारे कठई लोग है ही कोनी, सुनसान। बो आपका पिताजी बूढ़ा जका ने गाड़ी में बैठा, कियो चालो थाने घुमा ल्याऊं, दर्शन करा ल्याऊं मिंदर में। बीर हुयो जण बो टाबर नासमझ छोटो हो नी बींको, बो हठ कर लियो कि मैं हाथे चाल। अरे कियो तू नहीं, दादोजी ने फेरी दिरा ल्याऊं। बोले ना, दादोजी जाए जण मैं चाल। अब हठ करियो जण बा घराली कियो ले जाओ कि नहीं, ओ काई हमजे हाल नासमझ। वो भी नहीं बैठा लियो। बो आपके बाप ने लेर गयो सुनसान जागा कठई देखी। चारूं मेर के भाई अठे तो कोई कोनी। पावड़ो लुकायोड़ो, बो पावड़ो काढ़ियो। अर एक खाडो खोदणो हरू हुयो। टाबर छोटो, अब छोटो टाबर हुवे नी, मेमोरी तेज हुया करे, कॉपी घणी करिया करे, छोटो टाबर देखा देखी घणी करिया करे। बो पूछे, पापा यूं काई करो? तो बो पहली तो ओळावा लिया, इयां ही खोदूं, इयां भी। हम टाबर हठ करिया, बस छोड़े न्यारो कोनी बतावे नी। बो थोड़ी देर में, पापा यूं काई करो? पापा अब कहवे, बोले, इन मोटो खाडो खोद, दादोजी ने नी मांय हुआण। अब दादोजी अठे होई। अब टींगर कन, छोटे टाबरिये कन पावड़ो तो कोनी, बो गोचो ले लियो हाथ में, बींके जोड़े ही ढूको लीकटा करे। अरे कियो? बो बाप कहवे, थारे लाग जाए, तू बैठ जा, बैठ जा, तू काई करे? बोले, मैं ही खोदूं। तो तू काई खोदे? बोले, माना ही पापा बूढ़ा हुई, अठे ही हुआण। बींके हाथ में पावड़ो हेठो पड़गो। पांच पंचां भेळे झूठो बोले, क्यों खोदे नर खाडो? अरे तू तो जाणे कोई और पड़ेला, ओ तो आई थारे ही आडो। बे तो भी सेम ही सिस्टम है। आपां भलो कर दिया तो आप, वो तो एक तरह को बैंक बैलेंस है, जमा राखां तो जरूरत पड़ी जिण दिन कढार लियावां, खातो खाली वे तो यहीं बैठा रहो। इम कोई एहसान कोनी है। आपां आपणा माँ बाप की सेवा करां तो ऑटोमेटिक आपणी औलाद आपणी सेवा करे। हाँ, कोई लाखां करोड़ां में एक दो अलग हुजे तो अलग बात है, बाकी हुई प्रकृति को नियम। जरा महात्मा फरमावे, किसका पिता कहो किसका पूत, अर जन्म जन्म का अळूझ्या सूत। जे कोई सुलझावे संत सुजाण, वे तो मेरी मेरी करता तज देवे प्राण। इन दुनिया में म्हारो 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 करता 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 एक दिन सांस निकल जावे। किसका कुटुंब कहो किसकी धीव, समझ देख नर अपने जीव। अरे इण मांय नहीं है अपना कोई, थे गुरु के शब्द ने लेवो जोय। गुरु जी जिको शब्द बतायो नी आपां ने सुणायो, बीने आपां जोणे को मतलब है याद राखणो, बींको चिंतन मनन भजन करणो। गुरु शब्द कोई अलग थोड़ी है, राम को नाम ही तो गुरु शब्द है। नाम लिया राखां, अर हाथ चोखा काम करता रेवां, बेड़ो पार हो जाए। है है मनवा धोखा दीन, अर आ झूठी माया संग में लीन। कबीर साहब के कोरो मोरो धोखो है, खांगा नी उणो। आपणो कोई धणी धोरी कोनी है, जे हाथरा कर्म नी करिया तो कोई नी है। राम जी है, अर इने आपणो बणावां जणा भाई, हैं? भाई इने दोस्त बणावां, मित्र बणावां नी, जणा ओ आपणे संकट आळी बेळे रक्षा करी। अब यूं तो बोलां ही कोनी, नाराजगी करिया बैठा, जणा कियां आई? इने मित्र बणाणो पड़ी। जरा हेलो पाड़ता ही आ जाए। जरा के हे हे मनवा धोखा दीन, अरे झूठी माया संग में लीन, इण बाजी को लखे नी कोई, कहे कबीर सा नर में भेदी होय। कुण लखे? कोई भेद जाणण वाळा वे नी, ई बाजी ने लखे। बाकी हर बस की बात कोनी है लखणो। किसका पुरुष कहो किसकी नार, ए सब संग है दिवस चार। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। हे। मनवा मनोरथ छोड़ दे, मन का किया कछु नहीं हो। जे पाणी ऊपर घी आवे तो लूकी न खावे को। नर चित्ती होती नहीं, हर चित्ती तत्काल। बलि ने सोचा था बैकुंठ का रे, भेज दिया पाताल। बोले, मन की बात पूरी कोनी हुवे कदे। मन है नी, वो तो क्या न क्या प्लान बना दी। पूरी बा ई चीज वे जकी हक और परमात्मा की चीज। राम जी की होचोड़ी हर चीज पूरी हुवे, आपणी होचोड़ी पूरी कोनी हुवे। क्यों? आपणे तो एक पूरो हुई जणे प्लान दूजो चेंज हुई जाए। आपणे तो इयां होचण ढूक जावां के जे दिन गई बाल्टी उरे सार होद मूं घी भरी जा जा ने। कूड़ा का कुण फोटा नाखे भाई? ए कोई आदमी जावे हो, मारग के ऊपर कोई खेलड़ी कल्पवृक्ष, एक नीचे बैठ्यो। अर बैठ गयो, अठे तो हांतरो ठंडो पाणी हाथ आ जे नी। पी लियां जो थोड़ा छियां बैठा रहे। वो होचता ही पाणी हाजिर। पाणी पीर गयो, पाणी तो पी लियो। ये अगरोड़े होवा फालतू कोई बिछावणो होवे नी, मैं ले ले। वा हाथों हाथ बिछावणा तैयार। बिछावणे पर हुतो और के होच्यो गयो, अबे तो पिलंगड़ी हुवे, थोड़ो ऊंचो हुवे तो कईं रेत उड़ती उड़ती आंख्यां में कोनी पड़े। पिलंग हाजिर। बोले, फालतू ये खेलड़ी है, हांतरो कमरे के मांय पिलंग सेट होती नी। नींद हांतरी आंख। वा कमरो तैयार, कमरो तैयार हुयो और कि अब तो यहाँ जो जो व्यवस्था, एसी कूलर पंखा लाग जे, लागा एकदम तैयार। के होच्यो रे, ओ आपां केवां जी आवे कियां? बोले, आपां होचां जकी चीज आई जावे, कीं भूत ऊत नी है अठे? भूत तैयार। बोले, रे भूत है रे, आपां ने खाजिए नी। वा खायगो और वा मरगो। कहने को मतलब कांई है? इने जियां जियां मिली बियां बियां वो आगे का प्लान बनाए, आगे का प्लान। मिल्योड़े ते सुख कोनी भोगे। जको मिलगो नी, बीको आनंद कोनी लेवे। मिल्यो, आगलो प्लान तैयार। इयां करता करता वो लास्ट में कह दिया, भूत खाई जी। कहने को मतलब कांई, वो समय है जको बीत जाए, खाई जाए। तो मन की बात पूरी कोनी हुवे, राम जी की बात है जकी पूरी हुवे। कबीर साहब फरमावे। हाँ, मिरगो मार्यो नी जाए रे, मिरगो मार्यो नी जाए रे। इण तन बाड़ी में बस गो आय मेरी। तन बाड़ी में बस गयो आय। इस बाड़ी में निपजे मुगत बेल, इस बाड़ी में निपजे मुगत बेल वो। देखत मिरगो कर गो खेल रे, देखत मिरगो कर गो खेल बा। बचत नहीं ओ फल फूल पात वो। बचत नहीं फल फूल बाग। अब सींचण वालो रे पटके हाथ अब। सींचण वालो पटके हाथ भाई। मो मिरगो मार्यो नी जाए वो। मो मिरगो मार्यो नी जाए वो। इण तन बाड़ी के मई बस गो आय मेरी। तन बाड़ी में बस गो आय भाई। सुरत नूरत का साधु बाण। सत शब्दां रा कस ल्यो बाण अब। सत शब्दां रा कस ल्यो बाण बाळी। आ, जे कोई मारे ताक ताक रे। जे कोई मारे ताक ताक रो। होई तो बजइयो बिदई जात रे, होई बजइयो बिदई जात बाबा। मऊ मिरगो मार्यो नी जाए वो। मऊ मिरगो मार्यो नी जाए। मेरी तन बाड़ी में बस गो आए मेरी। तन बाड़ी में बस गयो आए वा। सुर नर मुनि जन सके नी मार वो। सुर नर मुनि जन सके नी मार वो। गण गंधरव सब गया हार रे। गण गंधरव सब गया हार बा। हाँ, केवे कबीर सा हम दीना टाल वो। केवे कबीर सा हम दीना टाल। आडी रोप दीनी मैं तो सत शब्दां री बाड़ मैं तो। आडी रोप दी सत शब्दां बाड़ वो। मऊ मिरगो मार्यो नी जाए रे। मऊ मिरगो मार्यो नी जाए। मेरी तन बाड़ी में बस गो आए मेरी। तन बाड़ी में बस गयो आए बा। बोलो राम जी महाराज की जय। अमर आत्मा की जय। कबीर साहब कहे, ओ मोह मिरगो मारियो नहीं जाए। ओ मोह रूपी मिरगो है, ओ बड़ो कब्जे में दोरो आवे। मऊ मिरगो मारियो नहीं जाय, मेरी तन बाड़ी के मांय बस गो है आय। वो आपणो शरीर है नी, आ एक बाड़ी है। आपणे बार जे खेत बाड़ी, खेतां मांय कोई हिरण्या रोजड़ा हिल जावे नी, बे धारे दोरा र नुकसान ही करे। आ आपणी बाड़ी है, ईं मांय कई कई कीमती चीजां है, पण ओ मोह रूपी मिरगो राने बाड़ी में बड़े जो बां हगळां को नाश कर दे। ई बाड़ी में निपजे मुगत की बेल, देखत मिरगो करगो कैल। अब बचे नहीं फल फूल पात, एरो सींचण वाळो पटके हाथ। बीज बड़ा हगळा लागा, रुखाळी करी, हारे रियो कोनी, हगळा खायगो। जब लास्ट में हाथ ही पटके, कांई बच्यो? कहणे को मतलब कांई है, मिनखा जन्म मिल्यो, 50, 60, 70 साल जतो भी उम्र ही जी आपां, हैं? एर कारज हम तो सरियो कोनी, जणा ईंको सारांश तो कीं निकल्यो कोनी मिनख को। लास्ट में हाथ पटकण वाळी बात है। जरा के ई मोह रूपी मिरगे ने कब्जे में करणो है, तो कांई करणो पड़े? सूरत नूरत का सांधो बाण। सुरती है नी, बा राम जी में लगाओ, शरीर काम करता रहणो आप। घर को गृहस्थी को जो भी जठे अपनी परिस्थिति में भगवान भेज्या बीं अनुसार अपणो काम करणो। पर सुरती है जी बीं में लाग्योड़ी रहणी। गाय हुवे नी, बा गाय छोटो बछड़ो रहवे जते बीड़े में चराई नी तो बींकी सुरता बछड़े में रहे। किसान आदमी हो, लावणी वाळा टाइम नैणा पड़्या रहे नी खेत में, बी टाइम भले हाळ में होतो रहे और बादळो गाजगो वे नी, वो पसवाड़ा फेर ही हाळ में, बाकी बींकी सुरता नैणा कन फिर। सुरती भी राम जी में रहणी चाहिए। सूरत नूरत का सांधो बाण, एर पछे सत शब्दां का कस ल्यो कबाण। जे कोई मारे ताक ताक, पछे होई बजइयो विदेही जात। सुर नर मुनि जन सके नहीं मार, एर गण गंधर्व सब गिया हार। केवे कबीर सा हमने दीना टार। कबीर साहब केवे मरे तो कोनी, ईंने खाली टाळ दियो। भाई, वो आपणी बाड़ी में आवे, जो ईंके आडा फिर जाओ, जो ओ टळ दूजे बन। बाजी, आपां नुकसान कोनी। कह कबीर सा हमने दीना टाळ, सत शब्दां की आगी रोपी बाड़। मैं तो कांई है, हाँ, सत शब्दां वाळी बी बाड़ी नी जकी बाड़ कर दी हांतरी डीगी। अब वनी जो बार बार फिर चक्कर काटे, बाकी बाड़ी मांय ऊं बड़ीजे कोनी। तो आ राम नाम का सत शब्द है, आंकी बाड़ रोप गया नी, जण बे दुश्मन है जका बी बाड़ ने पार कर कोना। मां मेरे को मारियो नहीं जाय, अर मेरी तन बाड़ी के मांय बसगो है आय। बोलो राम जी महाराज की, अमर आत्मा की। जय हो। सगराम। मन मार मति भटका बारे, मिनख दियो महाराज मुक्ति मुंडा में थारे। मुक्ति मुंडा में थारे, तू राम राम कर राम। जोग जप तीरथ बरत सब इनमें चारूं धाम। इनमें चारूं धाम है ज्यों फौज राजा के लारे। संत के सगराम जी मन मार मति भटका बारे। सगरामदास जी महाराज कहे कि भगवान ओ मिनखा तन दियो है, इमें सब सुलभ है। और आपणो मिनखा शरीर है, एक ब्रह्मांड है, इके मांय हगळी चीजां मौजूद है। समुद्र के मायने सीप रेवे, मोती भी रेवे, लाल नगीना, कई चीजां। पण बे तीर के कन्ने बैठा बैठा होदे नी, जकां तो खाली सीप ही हाथ आवे। थोड़ो ज्यों ज्यों गहराई में जावे नी, त्यों त्यों बां कीमती चीजां हाथ आवे। तो आपणो शरीर है, इके मायने सब है, इमें परमात्मा ही खुद विराजियोड़ो है, पण गहराई में उतरे जणो। माथे का हाथ फेर फेर चावां राम जी चोटी का निकलियो है, वो अठे तो बारे तो आओ कोनी निकले। हैं? मांय विराजियोड़ो है, खुद के अनुभव करणी पड़े। एक शब्द है महापुरुष के, कबीर साहब। आहेली तू बारे भटके कांई, तेरे सब सुख है घट मांई। हेली बारे भटके कांई, थारे सब सुख है घट मांई। थारे सब सुख है घट मांई, हेली। थारे सब सुख है घट मांई। सब सुख है घट मांई, हेली। बारे भटके कांई, तेरे सब सुख है घट मांई। हेली घट मांय ज्ञान विचारो, ओ कुण है बोलण हारो। हेली घट मांय ज्ञान विचारो, ओ कुण है बोलण हारो। तू तो मांयला री कर ओळखाई, तू मांयला री कर ओळखाई। तेरो जन्म मरण मिट जाई। तू तो मांयला री कर ओळखाई, तेरो जन्म मरण मिट जाई। हेली बारे तू भटके कांई, तेरे सब सुख है घट मांही। हेली इंगळा पिंगळा नारी, कोई सुखमण सेज संवारी। हेली इंगळा पिंगळा नारी, आ सुखमण सेज संवारी। आ तो मिलियो पिया संग प्यारी, भाई मिलियो पिया संग प्यारी वो। नहीं अब, नहीं। नहीं पुरुष नहीं नारी। आ तो मिलियो पिया संग प्यारी, ए नहीं पुरुष नहीं नारी। हेली। बारे भटको कांई, तेरे सब सुख है घट मांई। आ सब सुख है घट मांई हेली। सब सुख है घट मांई रे, सब सुख है घट मांई। हेली तू बारे भटके कांई, तेरे सब सुख घट मांई। हेली बाजे बीण सितारा, संग मुरली का झणकारा। हेली हेली बाजे वो बीण सितारा, संग मुरली तारणहारा। ए तो सोहम चमके तारा हेली। सोहम चमके तारा ओ। बट बिना जोत उजियाळा हेली। सोहम चमके तारा, बट बिना चांद उजियाळा। हेली बारे तू भटके कांई, तेरे सब सुख है घट मांही। हाँ, मने साहिब कबीर मिल्या पूरा, ए तो शब्द दिया भरपूरा। मने साहिब कबीर मिले पूरा, मने शब्द दिया भरपूरा। नानक है चरणों री धूरा, नानक है चरणों री धूरा ओ। ए तो हरदम हाल हजूरा, नानक चरणों री धूरा, ये हरदम हाल हजूरा। हेली बारे तू भटके कांई, तेरे सब सुख घट मांई। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। नानक साहब के, हेली तू बारे भटके कांई, ए थारे सब सुख है घट के मांई। बोल, थारे घट के मांय हगळो सुख है, पण इने होध जणा लाध, इयां लाधे। प्रसंग आवे, एक बार कोई नानक साहब गया कठे, तो कहीं के बांको भूलवश कोई मंदिर मान लियो, कोई धार्मिक स्थान, पग है जका बांका मूर्ति कानी। तावड़ो हो जो सुता जणा बांका पग रहेगा मूर्ति कानी। कोई मानण वाळा आदमी आया अर महाराज ने कहण ढूका, माथो खराब है, साधु बण्योड़ा हो और पग मूर्ति कानी कर दिया। नानक साहब कियो, भाई तू इयां रीस क्यूं करे? इयां कर, म्हाणा पग उठार तू बन कर दीजे जण भगवान नी है। जकी जाग्या भगवान नी है नी, बी जाग्या म्हाणा पग कर दिए रुआ। म्हारूं तो गलती होगी। इस शब्द बिना आगले ज्ञान हुयो। बोले, राम जी तो हगळे ही है, तो हगळे है जणा म्हाणा पगां ने कठे मेलूं गियो मैं। भाई, राम जी तो है हगळे ही है, जण पग करां सब जाग्या राम जी है। जद ताईं बारे होता, जद ताईं तो है कि राम जी कानी पग कर दिया। मांय भीतर उतरगो जद ठा पड़ गई, अब तो रोम रोम में, घट घट में, कण कण में सब जाग्या राम जी है। अब चाहे भले पग थे किसी जाग्या करो तो राम जी है। मांयने होधण को मतलब है हगळी जाग्या राम को अस्तित्व समझणो। दूध है, बी दूध में घी समायोड़ो है, पण खुली आंख सीधी हूं दिखे को। बी दूध ने गरम करे, दही जमावे, बिलोणो करे नी, वो घी घी है जो ऊपर आ जाए। पण बिने कत्तो मथे जणा वो ऊपर आवे। दही जमारी भले भी दही ने आंगळी हूं कही बारे आ जा, बारे आ जा, वो बारे कोनी। बिने मथणो पड़े जणा वो बारे आवे। अब आपां तो काई करां, आपां तो कहां राम जी दर्शन दीजिए, दर्शन दीजिए, इयां काई मांगतोड़ो है कि देखण दीजिए। वो दही मथे जियां बिलावणो करणो पड़े, बीं में ताते ठंडे को ध्यान राखणो पड़े, नी और मामलो बिगड़ी जी। हैं? बैठो तो वो घणो ही मांय है, पण होरो वो निकले कोनी तो। बिने हाथरो मथे जणा बारे निकले। जणा फरमावे, घट में ज्ञान विचारो और कुण है बोलणहारो? बोले, वो बोले नी, मांय बैठो बैठो, जके ने होद लियो, हगळो दुख मिट जाए। बोले जको ई मेन है। साधु भाई बोलता नजर नहीं आया, बोलतोड़ो जके नजर आयगो नी, बेड़ो पार है। घट में ज्ञान विचारो, कुण है बोलणहारो, मांयला री कर ले ओळखाई, तेरा जन्म और मरण मिट जाए। कहवे खुद के स्वरूप ने ओळखो। अब मैं नहीं नामी, मेरा नाम अनामी, इम रोहिल साहब कहाए। रोहिल दास जी कियो एक शब्द में बोले, म्हारो नाम है नी जिको रोहिल अठे आया के बाद में पड़ायो, बाकी मैं तो अनामी हूं। अब आपणो जी अलग अलग नाम है, तो ओ तो जलम हुया के बाद में नावण पूजायो जणा ओ नाम के भाई ओ नाम है। काई वास्ते के पहचान हुई जी। गांव में ठंडा 500 आदमी हुवे, बांको कीं नाम कोनी, ओ रे, ओ रे करे तो कुण ने हेला पाड़े, कुण आवे? नूता ही कुण आला करां जी? हां? पहचान है भाई, पहचान हुई जी, फलाणा राम जी है। ए नाम है जिका पहचान के वास्ते, बाकी असली चीज को नाम है ही कोनी, अनामी। जणा महात्मा फरमावे, इंगला पिंगला नारी सुखमण सेज संवारी, मिलगी पिया संग प्यारी, अब नहीं पुरुष और नहीं नारी। कई प्रकार का दुनिया में भरम है। आधा लोग तो इयां ही राम राम कोनी करे। काई कारण? बोले राम राम कर जरूरत है। म्हाने तो एक महाराज कियो कि लुगाई की लुगाई रे, मोट्यार को मोट्यार रे। कई के है आची। जब उदाहरण किसो देवे? उदाहरण देवे के बाजरी की बाजरी हुवे, मूंग का मूंग। अरे मूंग और ओ फर्क घणो है पीछे। महात्मा के तो ठीक है, कर्म करिया बींके अनुसार शरीर बणगा, बाकी शरीर छूटी जणा मांय आत्मा है, और आत्मा ना तो लुगाई है ना कोई मोट्यार। आत्मा एक आत्मा ही। फरमावे, बाजे बीण सितारा संग मुरली का झणकारा, सोहंग चमके तारा बट बिना ज्योति का उजियारा। ज्ञान को चांदणो घट में हुई नी, जके दिन आपां मांय होदणी हरू करां नी चीज, बी टेम ऑटोमेटिक धीरे धीरे ज्योति जागी। अर बा ज्योति जागी, जरा मांय सचंदन हुई जाए, चांदणो हुई जाए, जरा मांय अंधेरो रेवे ही कोनी, बस गम्योड़ती चीज हगळी चौड़े आ जाए। पण हाल में दियो करां जणा दीखी, आडो ही कोनी खोलां बींको, जणा मांय कियां चांदणो और कियां दीखी। और जकी चीज बारे है, बा सब मांय। बारे तो फोटोकॉपी है, ओरिजिनल है जकी मांय। जरा कहे, साहिब कबीर सा मिलिया पूरा, म्हाने शब्द दिया भरपूरा, नानक चरणों की धूरा, अब हरदम हाल हजूरा। बोले, मैं तो गुरु महाराज का दास बणिया जो म्हाके तो हरदम, हरदम मतलब एक सेकंड भी अलग नहीं। एनी टाइम श्वास श्वास में परमात्मा भेळो है, नजदीक है। हेली बारे भटके काई, सब सुख है घट माई। घट में ज्ञान विचारो, कुण बोलणहारो, तू मांयला री कर ओळखाई, जरा तेरो जन्म और मरण मिट जाए। खुद ने नहीं ओळखां नी, जित्ते दुख मिटे कोनी। अब आपां कठे जावां और कोई पूछे, भाई, थारो किसो गांव? कह दे, मैं तो भूल गो। जर कठे गम्योड़े नहीं पाछो घरां पुगावे तो पुगावे कठूं, कि आपको कीं बतावे जणा तो औरूं कहवे भाई कि विज्ञापन कढावे, भाई फलाण जी अठे गम्योड़ा फिरे। अब वो कहे, हूं तो गम गो, मैं खुद ही भूल गो। तो आपां ई संसार में आया और आपां खुद ने भूल गा। अब कोई धणी है न कोई धोरी है। खुद ने ओळखां जणा कोई हाथ पकड़ घरां पुगा दिए कि भाई वो फलाण जी को लियो। बलिराम जी महाराज की, अमर आत्मा की। जय हो। आज नहीं, हाँ, मूंडवे साइड, कुआलू गांव है, जनाना गालू, मूंडवे साइड। राम जी साहब, राम राम। रणवीर सिंह जी, प्रकाश जी, जालू जी, सिंवर साहब। हिंदू कह तो मैं नहीं, मुसलमान भी नाय, पांच तत्व का पिंजरा तो गैबी खेले माय। ओहो। कै दास सगराम, राम ने भूले कीकर, भूल्या भूंडी होवसी रे, माजनो जासी बिखर। बिखर जासी माजनो, मिले खरड़ की जूण। मोरा पड़सी टाकिया, थारे माथे लदसी लूण। अहो माथे लदसी लूण, चढ़ावे सामो सीकर है। संत के सगराम जी, तू राम ने भूले कीकर। महात्मा के राम राम तो घणो ही करां, पण भूलगा। बैठो तो मायने, हिंदू कह तो मैं नहीं, मुसलमान भी ना, ना तो हिंदू बात माने ना मुसलमान। क्यों सच्चाई स्वीकार करी नी, बी दिन राम की शरण में चलियो जाए, चाहे कोई भी हो। सच्चाई नहीं स्वीकार करां, जते अठे ही कूदो और नाचो और ऐ दुनिया है। अलग अलग चेंज हुबो करे, ठीक है, चोळा चेंज हुई जाए, कपड़ो मेलो वे नी, जरा एक खोलां दूजोड़ो पेरां। ओई सिस्टम में एक जुणी, दूजी, तीजी, चौथी जुणिया। जके दिन सच्चाई स्वीकार कर लिया, बी दिन ऑटोमेटिक चोळा चेंज करने की समस्या है जी मिट जाए। चाहे हिंदू है तो ही खुद ने ओळखी जरा भलो है, मुस्लिम है तो ही खुद ने ओळखी जरा भलो है। मानां दोन्यूं कोनी। एक तो कहवे कि मैं तो जीव मारां कोनी, काई करो रे? बोले हलाल करां। एक है कि मैं तो मारां हूं, पण दुख कोनी, खाली झटके हूं मारां। हैं? अब बाने पूछे, झूंपड़े ने चाहे तोली लगार बाळो और चाहे खीरा नांखर बाळो, झूंपड़े को तो पापो कटे। बाजू तो बाजू ही हुए हैं। ये कबीर साहब को शब्द है। ए स्वाद सबन कोई मीठा संतो, स्वाद सबन कोई मीठा। हिंदू मुस्लिम हद नहीं माने, हिंदू मुस्लिम हद नहीं माने। और आई दोनों री हम दीठा संतो, स्वाद सबन कोई मीठा। ओ हिंदू व्रत एकादशी साजे, दूध सिंगोड़ा सेती। ए हिंदू व्रत एकादश साजे, दो सिंगोड़ा सेती। आ अन को रे त्यागे मन नहीं हटके। ओ परण करे संगोती संतों, स्वाद सबन कोई मीठा। और रोजा राखे नवाज गुजारे, बिस्मल बांग पुकारे। और रोजा राखे नवाज गुजारे, बिस्मल बांग पुकारे। उनकी रे मुक्ति कैसे होवे? उनकी मुक्ति कैसे होवे? सांझ तो मुर्गी मारे बेबो, सांझ तो मुर्गी मारे। स्वाद सबन कोई मीठा। आओ हिंदू की दया और मेर मुस्लिम की, घट से दोन्यूं त्यागी। हिंदू की दया और मेर मुस्लिम की, वो घट से दोन्यूं। आ एक लारे एक झटकाई मारे, एक लारे एक झटकाई मारे। ओ आ दोनों घर लागी संतों, स्वाद सबन कोई मीठा। आओ, हिंदू मुस्लिम की वो एक राय है, सतगुरु सैन लगाई। आओ हिंदू मुस्लिम की वो एक राय है, सतगुरु सैन लगाई। केवे कबीर सा सुणो भाई साधो। केवे कबीर सा सुणो भाई साधो। ओ राम केवो नी खुदाई संतो, स्वाद सबन कोई मीठा। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। के संतां, स्वाद सबन को मीठा। हिंदू मुस्लिम हद नहीं माने, पण राय दोनां की दीठा। कि भाई, चीनी वे नी बींकी फाकी, चाहे कोई ले तो ही मिठास है। शक्कर की फाकी बार कह दिए कि गरीब ने जीवे जणा खाटी लागे, लखपतियां ने मीठी लागे, इयां होवे कोई? बो तो मिठास ही आए कोई नी दी। चाहे कोई जाति आळा ने दियो, कोई धर्म आळा ने दियो, कियान के फूटरे भूंडे ने, अमीर गरीब ने, कोई ने दिया नी तो बींको तो स्वाद मीठो ही। कहने को मेन सारांश है कि सच्चाई है जिकी तो चाहे कोई भी हो, सबके लिए बा एक समान। मान ना जणा तो नी मानां जणा ओळावा भले हजारों ले ली। बोले, म्हांके तो इयां कियोड़ो है, रो कह दी, म्हांके तो इयां कियोड़ो है। बे आपणा ही प्लान बणायोड़ा है। सच्चाई तो सच्चाई है। राम जी तो आ ई के सब में मैं बैठो। राम जी आ के दया राखणी। राम जी आ ई केवे कि भाई हगळा में ही मैं हूं। बुरो कोई को सोचणो ही कोनी, ना कोई को बुरो करणो। हुवे जे तो भलो करणो। ए काम कर लिया चाहे कोई यां तो ही भलो है। हिंदू भरत एकादशी साजे, दूध सिंगोड़ा सेती, अन्न को त्यागे मन नहीं हटके, पारन करे संगोती। आपणे भरत चाले, उपास चाले, भरत करां। भरत को मतलब कांई है? दो दृष्टि हुवे भाई, एक तो धार्मिक प्रवृत्ति हूं जुड़ियोड़ा तो आ के भाई भरत करां जणा जो कोई भगवान राजी हुवे, जका देवता करे, कोई के भाई राजी हुई जावे। कोई ई तर्क ने नी माने, जका आ माने के भाई भरत करे यानी भूखो रेवे नी महीने में 2-3 दिन, जद बीके कांई है के शरीर में सफाई हुई जावे, पाचन शक्ति पाछी हुधर जावे, गैस्ट्रिक वैस्ट्रिक क्यों, एक दिन खाली पेट रेवे जद वो इन मशीन ने थोड़ो आराम मिल जावे। पण दोन्यूं साइड में मानां तो है तो फायदो ही, भरत करां जरा तो फायदो है, पण फायदो कद है? खाली पेट रेवां। पेट तो रोजीना हो तो खून खून भरीजे। भाई आडे दिन तो और ही करे करे असला कर लिया, रोटी खावां कोनी। अर भरत आळे दिन तो इयां रह ही नी सकां एक लाख। पहले दिन ही व्यवस्था कर लिया, बोले फ्रिज में मेल जो, काले मूंग आवेला है, गाजरां केला रे। अब भरत तो हुआ दिन के हरू स्टॉक तो आज ही कर लियो। भरत को मतलब है भाई आपां ठीक है, महीने में भोजन जीमता रेवां, करता रेवां, एक दिन को आपणो हिस्सो या तो कोई गरीब ने, नी भूखे ने देवां, जद बीकी आत्मा संतुष्ट हुवे, जद वो आशीर्वाद दे, जद आपणो भलो। भाई मान लियो आपणो हिस्सो कुत्ते ने, कोई गाय ने रोटी दे दियां, कोई भूखे ने दे दियां, बीकी आत्मा पोखीजे, आशीर्वाद मिले, शांति मिले, आपां ने फायदो है। अब आपां आपणो हिस्सो दियो तो कोनी, डबल आपां ही खाएगा बत्तो। रोजीना एक रोटी भावे, भरत आळे दिन ठंडा स्पेशल हुवे, हर चीज दो ही खाई। हैं? अरे पूरे दिन चालू ही रेवे, कीं बेचण वाळो हो भले, कैसा मेहंदी देण वाळो हो तो टींगरां ने मेली बो, केलाणो आएगो। तो इन भरत तो फायदो है कोई। भरत एक भक्ति का पूरा और भरत सबका ही है अधूरा। फायदा वाळी चीज है तो वो हगळा को फायदो है। फायदा वाळी नी मानां जण कीं करो भले। जरा कहे, मुसलमान कांई करे, रोजा राखे, आपां ने भरत केवे, बे रोजा केवे। अब दिन ने थूं कोनी गिटे। दिन आंते जणा पूरी रात ही चालू। अब जरा वो दिन ने जो हिसाब हो तो शाम का वो बराबर हो, बराबर कांई आगे निकळ गो। जे दिन ने रेवे जी, अबे रात का ओरू रह जावे। रात का रहण को मतलब है, जे दिन ने तो बे भूखा रिया, तिसा रिया, ए रात ने जे पाप नी करे, दूजे जीव ने नी सतावे, तो भलो हो जावे। दिन ने तो रुपया कमाया 100, रात ने माथे करिया 500, 400 तो घाटो ही रियो। रोजा राखे, नमाज गुजारे, बिस्मिल बांग पुकारे, अरे उनकी मुक्ति कैसे होवे, सांझ का तो मुर्गी मारे। हिंदू की दया और मेहर मुस्लिम की। हिंदू तो कहे दया राखणो, मुसलमान कहे मेहर राखणो। राखे दोन्यूं ही कोई। हैं? आपां तो बैठे बैठे कहां पत्ते पत्ते में झांकी भगवान की, सूझ वाळी आंख में पहचान की। हैं? कुत्तो एनूं खटकड़ जाणी मुंडो करे, जितने भाटो फेंके तो करम फोड़ डाले। तो इम झांकी कोनी भगवान आळी। जरा फरमावे, हिंदू की दया मेहर मुस्लिम की, घट से दोन्यूं त्यागी, एक हलाल एक झटका कर मारे, आग तो दोन्यूं ही घरां में लागी। जीव रक्षा सबूं बड़ो धर्म है और जीव हत्या सबूं बड़ो अपराध है। ईंऊं मोटो कोई अपराध कोनी। भगवान जकी चीज ने बणाई, आपां बीके साथ में दुर्व्यवहार करां तो ईंऊं मोटो कांई अपराध है? राम जी बाने भी जीव बणार भेज्या है, बाने भी अधिकार है, बे भी जीवे। आपां आपणी भूख मेटण खातर, हुआद खातर यदि कोई ने प्राण विनाशां, तो ईंऊं मोटो कोई अपराध है ही कोनी। मिनख के खाण ने तो हजारों चीजां बणायोड़ी है। ए वास्ते महात्मा फरमावे, हिंदू मुस्लिम की एक राय है, सतगुरु सैन लखाई। कहवे कबीर सा सुणो भाई साधु, अब चाहे राम कह दियो और चाहे खुदाई। राम कहो, खुदा कहो, पर साच नहीं है जब तक कहो। कह नी राम राम सब कोई कहे, ठग ठाकुर चोर, प्रेम बिना रीझे नहीं, नटवर नंद किशोर। हगळा ही राम राम करे, पण बीं ऊं प्रेम नहीं करीजे तो बो कियां रीझे। दादूजी महाराज निकळ्या कठे जो रात पासो लियो, बठे हारे कोई एक किसान आदमी हो, भेरो जाव पावे हो। रात भर वो राम राम करे, वो कियां करे कि भई वो भेरे पर चढ़स चाले हो, नारा जोतीयोड़ा चढ़स। तो बे नारा यां पर पूगे नी, वो चढ़स बारे आवे जड़से, वो राम कहवे जण बे बठे ही दबजे। बे चढ़स ने खाली कर पाछा के भाई अब उरे हटणो है, और कहवे राम जण बे पाछा भीर हुई। बाने बा सैन हमजायोड़ी जो वो राम कहते ही बे दबजे, राम कहे जण चालू हुई। जब वो रात ने पूरी रात राम राम, दादूजी महाराज के देखो आपां तो साधु हां। साधु तो राम राम करां, काम कोनी, ठीक है, पण देखो एक आदमी दुख पावे, किसान आदमी जको रात भर राम राम करे, भगत तो असली ओ है। दिन उग्यो जणो कियो चालां दर्शन करो। वो धड़े पर चढ़ देखियो आगे वो चढ़स जोतीयोड़ो और नारियां का थांगा बाईंटा निकल्योड़ा रांद जेवड़ा खेंच गए। वो चढ़स पूगे जड़से करे राम, बे दबजे, पाछो उरे से राम। जरा महाराज कियो दादूजी महाराज फरमाया, दादू दुनिया बावळी कहे चाम ने राम, पूंछ मरोड़े बैल का अर सारे अपणा काम। अरे कियो तो आपका चढ़स काढण तो यां के बापड़ां की पूंछां मरोड़े और राम राम करे होगे। तो आपां इयां कांई करां, गरज है नी जद तो राम जी, अर गरज नी है जद भूल जावां। ओ नी है, राम तो एनी टाइम है। किसी स्थिति में रहो, किसी परिस्थिति में रहो, राम जी एक अलग मैटर है। भई नफे में, नुकसान में, थारे में, म्हारे में, राजी में, नाराजगी में नी लेणो। वो आ चीजों न्यारो है, वो आपणे प्राण को आधार है। ए वास्ते महात्मा फरमावे, संतां स्वाद सबन को मीठा, हिंदू मुस्लिम हद नहीं माने, राय दोनों की हम दीठा। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। नहीं है तेरा कोई, नहीं तू कोई का। अरे आ बाजिंद स्वारथ का, संसार बण्या दिन दोय का। मतलब की संसार जिमावे चूरमा, बिना मतलब की संसार राब नहीं पावे राजिया। हाँ, क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला। इस जगत सराई में मुसाफिर रहना दो दिन का। इस जगत सराई रे मुसाफिर रहना दो दिन का। ये मुसाफिर रहना दो दिन का। क्यों वृथा करे गुमान मूरख इस धन और जोबन का। केवे बिरथा करे गुमान, मान इण धन और जोबन का। नहीं रे भरोसा पल का, नहीं रे भरोसा पल का। गफलत में खेला, गफलत में खेला। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा? क्या लेके जाएगा? 2 दिन की जिंदगी, 2 दिन का मेला। बे कठे गया बलिवान तीन बार धरती तोलणिया। बे कहाँ गए बलवान तीन बार धरती तोलणिया रे, तीन बार धरती तोलणिया। ज्यांरी पड़ती रे ऐसी धाक, नहीं रे कोई सामा बोलणिया। जाकी पड़ती धाक, नहीं कोई सामा बोलणिया। निरे बे बोलणिया बिना रे, निरे बे बोलणिया बिना रे। गया है अकेला, गया है अकेला। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा? क्या लेके जाएगा? 2 दिन की जिंदगी, 2 दिन का मेला। कोई छेड़ सके नाई रे माया गिण गिणाई ने। कोई छेड़ सके नाई माया गिणी गिणाई ने, ओ माया गिणी गिणाई ने। बे गढ़ कोटां री नींव छोड़गा चिण चिणाई ने। गढ़ कोटां की नींव छोड़गा चिण चिणाई ने। मिणी तो मिणाई संग, मिणी तो मिणाई संग, चले नहीं धेला। चले नहीं धेला। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा? क्या लेके जाएगा? 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। ओहो, इस काया के भाग भाग बिन पाया नहीं जाता। इस काया का है भाग भाग बिन पाया नहीं जाता, वो भाग बिना पाया नहीं जाता। ये शर्मा बिना नसीब तोड़ फल खाया नहीं जाता। ये शर्मा बिना नसीब तोड़ फल खाया नहीं जाता। गाया नहीं। नहीं जाता रे बंदा, गाया नहीं जाता रे बंदा, हरि गुण गेला, हरि गुण गेला। दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला। क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा? क्या लेके जाएगा? दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला। बोलिए राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। के क्या लेके आयो बंदा तू, क्या लेके जाएगा? आ तो दो ही दिन की जिंदगी, दो दिन का मेला। बोले तो मुसाफरी करने आया, हाथ ऊं करियोड़ो चोखो और भूंडो काम है नी, वो हाथे चाल। और कीं नी चाले। भलो काम करां तो अच्छाई साथे चाली, बुरो काम करां तो बुराई की बे पोटां हाथे चाली। ईंके अलावा कीं कोनी चाले। देख ली, चारूं जुगां में लाखों साल बीत गया, हांतरा काम कर गया नी, बांने आज भी दुनिया जय जयकार करे, हाथ जोड़े। बुरा काम कर गया, जका आज ही हाल धूल उड़ावे लारे। रावण, कौरव, कंस है, आज थोड़ी हुआ, कद बुरा काम करिया, पण लारो कोनी छोड़े, हाल लोग है जका धुरकारे। हाल बाळे ठेका दे दे बणावे के मोटा बणाइयो हाथ। तो बुरे को नतीजो ही बुरो है, भले को भलो। आ ई हाथे चाले, दो ही पहलू है और कुछ नहीं। हाँ, चाय पी लियो। आया बुलावा राम का, दिया कबीर सा रोय। वो बैकुंठ है किस काम की, जां सतसंगत नहीं होय। ओ अमर पिया जी को चूड़ लाओ म्हारी हेली। अमर पिया जी रो चूड़ लोवो हेली। पेर्यो है सवागण नार हेली। हे पेर्यो है सवागण नार। ओ निर्गुण सेरी वो सांकड़ी म्हारी हेली। वो निर्गुण सेरी सांकड़ी वो हेली। चढ़ियो नहीं उतरियो जाय हेली। वो चढ़ियो नहीं उतरियो जाय। आओ जां चढ़े सो गिर पड़े म्हारी हेली। ए जोरी चढ़े सो गिरी पड़े म्हारी हेली। जन्म अग्यारथ जाय हेली। वो जन्म अग्यारथ जाय। आओ अमर पिया जी को चूड़ लाए हेली। हे अमर पिया जी रो चूड़ लो हेली। पेर्यो है सवागण नार हेली। वो पेर्यो रे सवागण नार। सहेली। हीरा तो करो रे बोपार हेली। हे हीरा रे करो रे बोपार। आ सुगरा तो नर सौदा करे मारी हेली। हे सुगरा नर हे सौदा करे वो हेली। भटकत फिरे रे गिंवार हेली। भटकत फिरे रे गिंवार। अमर पिया जी रो चूड़ लाए हेली। ए अमर पिया जी रो चूड़ लो हेली। पेर्यो हे सवागण नार हेली। हे पेर्यो रे सवागण नार। ओ हीरा तो जड़ियो ताजणो ए हेली। हे हीरा रे जड़ियो रे ताजणो वो हेली। लाला तो जड़ी रे लगाम हेली। हे लाला रे जड़ी रे लगाम। आओ एक बाण की क्या चले हेली। ओ एक ही बाण की क्या चले वो हेली। करोड़ बाण प्रकाश हेली। ये करोड़े बाण प्रकाश। आओ अमर पिया जी रो चूड़ लो ए हेली। हे अमर पिया जी रो चूड़ लो हेली। पेर्यो है सवागण नार हेली। हे पेर्यो रे सवागण नार। ओ नित वा बरसे नित ओलणे मारी हेली। नित बरसे नित ओलणे वे हेली। गळे ना सूखा होय हेली। हे गळे नहीं सूखा हो। आओ केवे है कबीर सा उण देश में हेली। हे केवे रे कबीर सा उणी देश में वो हेली। मरे नहीं बूढ़ा होय हेली। हे मरे नहीं बूढ़ा हो। अमर पिया जी रो चूड़ लो ए हेली। अमर पिया जी रो चूड़ लो हेली। पेर्यो है सवागण नार हेली। पेर्यो रे सवागण नार। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। गंगा मात की जय हो। कबीर साहब के अमर पिया जी को चूड़ लो। अरे हेली, कोई पेरे सवागण नार। बोले भाई, ए रोजीना मरे जन्मे जका ए चूड़ा है नी, ए तो हर जगह ही पेरे। यान को चूड़ो अजर अमर जके सुहागी रेवे, हमेशा करे दुहाग वही कोई। और बो तो चूड़ो भक्ति आलो ये, वो पेरे कुण? कोई गुरुमुखी वे नी, बो ही पेरे। उतरियो जाय। अरे जो चढ़े सो गिर पड़े हलिए, जन्म तो अग्यारथ ही जाय। पण ओ भक्ति रूपी चूड़ो पैरण के वास्ते जके मार्ग में जाणो पड़े नी, वो मार्ग है जको सांकड़ो है। गुरुमुखी भाविक होई जका तो चौकोड़ी दुकान में जार सौदो कर ली, जका भाविक ही नी हुई, बे तो आप वाली दुकान में फिरी। मेले के मांय हजार तरह की दुकान आवे, जियान का गिराक हुए नी, बे आप आपकी दुकान हो ले, जूतिया लेवण वालो जाए नी, बीकी बा नजर बठे ही रही, जूतिया वाली दुकान कठे। कोई मिठाई लेवण वालो हुए, मिठाई वाली दुकान में जाए, अब मीणे वाली दुकान में जार थोड़ी कह दिए रसगुल्ला तोल दी। तो ओ अमर चूड़ा वाली दुकान है नी, इमें तो बे गिराक हुई जका जार बठे खरीदारी करी। नी गिराक है नी जका बांग बांग बोले, कत्ती बाजार लाग्योड़ो हो। फेर कहे, हीरा जड़ियो ताजणो, लालां जड़ी लगाम। एक बाण की कांई चले हेली, बठे तो करोड़ बाण का प्रकाश। बोले, एक सूरज को चांदणो कत्तो हुवे और ज्ञान को है।